हरि कुहू कुहू बोलेले कोयलिया सगरो सोरे होता उगले सूरज देव लाली लेके जग में अजोर होता दर्शन करे खाती भगतन के जुटनमा भइले न ए भोले बाबा खोली न हो नयनमा अब बिहानमा भइले न ए भोले बाबा खोली न हो नयनमा अब बिहाना। हाय दोस्तों, नमस्कार। आप लोग का बीच पवन सिंह का ये बोलबम सॉन्ग बहुत अच्छा लगा। आप लोग का कैसा लगा कमेंट में ज़रूर शेयर करें। आप लोग का बीच में देवी गीत लेके आ रहा हूँ और देवी सॉन्ग इस चलते लेके आ रहे हैं दोस्त कि ये विजय चौहान जी का सॉन्ग है बोलबम का। बहुत अच्छा लिखते हैं और अच्छा गाते भी हैं। अरे चूहू चूहू बोलेले चुचुहिया सगरो और होता फूटे गई ललकी किरनिया जग में अजोर होता हरे दर्शन करे खाती सेवकन के जुटनमा भइले न ए देवी मैया खोली न हो नयनमा अब बिहनमा भइले न ए देवी मैया खोली न हो नयनमा अब बिहनमा भइले न। मुखड़ा सुन लिए दोस्तों, अब अंतरा सुना रहे हैं आप लोग का। 4 बजे भोर से जगावेली मलिनिया जागी माई दर्शन देखा दीही उठी जाई हाली थाली आरती के लेके खाड़ सेवकन के भगिया जगा दीही लागल बाए माई अब हमरो फिकिरिया अभिले धोइल नइखे रौरी मंदिरिया हरे अखिया लालाई गइले असरे मेरो ए धयनमा धइले ना ए देवी मैया खोली न हो नयनमा अब बिहानमा भइले न ए देवी मैया खोली न हो नयनमा अब बिहानमा भइले न। जो भाई कमेंट किए थे वो सबका दोस्तों का नाम ले लिया हूँ। मैं अपना नाम नहीं डाला हूँ, आप ही लोग का नाम डाला हूँ दोस्त। होई गइल सब माई पूजा के तैयारिया लगी गइल भीड़ दुआरिया हो राजा राकेश करे अरजी विशेष माई खोल दी बजड़ के बड़िया हो यीशु विजय माई सिरावा झुकई है आसन लगाई माई चौका पुरई है भगती में लीन होई पवन राउर भजनमा गइले ना ए देवी मैया खोली न हो नयनमा अब बिहनमा भइले न ए देवी मैया खोली न हो नयनमा अब बिहनमा भइले न। देखिए दोस्तों, जो कमेंट किए थे उसका नाम डाल दिया हूँ। मैं अपना नाम नहीं डाला हूँ। आप लोग का सपोर्ट रहेगा तो अगला बार मैं अपना नाम डालूँगा। धन्यवाद।